अस्सलाम वालेकुम। आज एक छोटा-सा मैसेज आपके साथ मैं शेयर करना चाहता हूँ। इलेक्शन आ रहा है वोट के हवाले से। तो इस वक़्त अक्सर जगहों में मैं देख रहा हूँ क्योंकि मैं बहुत दूर हूँ, पाकिस्तान से मैं बहुत दूर हूँ और काफ़ी मिस कर रहा हूँ अपने वतन को। लेकिन मैं देख रहा हूँ कि रोड्स बाज़ार झंडों से भरे हुए हैं। अ, मुझे क्वेटा में एक पता नहीं कौन-सा रोड था, सही नोट नहीं किया। वहाँ पर बहुत सारी झंडियाँ मैंने देखी और मुझे लगा यार क्वेटा शहर पे जब ख़राब हालात आते हैं और तो इतने सारे झंडी वाले लोग सारे गायब होते हैं। जैसे पिछले साल अ, जब सैलाब आए थे और क्या तबाही मचाई उस सैलाब ने। लोगों के जानों का नुकसान हुआ, माल का नुकसान हुआ और ये झंडी वाले सारे गायब थे। लेकिन अब इलेक्शन से पहले-पहले रोड सारे झंडियों से भर दिए गए और ये लोग नज़र आना शुरू हो गए। तो मुझे बड़ा अफ़सोस हुआ। पहले तो दर्द, गुस्सा लोगों पर आया ना झंडी वालों पर, जो झंडी वाले हैं। लेकिन बाद में मैंने देखा यार ये तो आते रहते हैं, चलो उनका तो अपना वो प्रोफ़ेशनल लाइफ़ है, वो तो उसका तो कारोबार है। लोग जो अवाम है, अवाम को क्यों बात समझ में नहीं आती? अवाम का मेमोरी क्यों इतना कमज़ोर है? अवाम का हाफ़िज़ा कहाँ गया हुआ है? जब आप लोगों को जब आप लोगों पर मुश्किल वक़्त आता है, मुश्किल वक़्त में साथ ना देने वाले, आज जब दोबारा बोलते हैं कि साथ दे दो, तो आप लोग क्या कर रहे हैं? बहरहाल ये तो एक ज़हन में जस्ट एक आइडिया आया था। मैं जो मैसेज आपको दे रहा हूँ, ज़रूरी नहीं कि आप उसके साथ इत्तेफ़ाक करें। ज़रूरी नहीं कि मेरा एक माइंडसेट है, मैं जस्ट आपको बताने जा रहा हूँ। अ, और दूसरी बात ये है कि चलें इन सब हालात के बावजूद भी अल्लाह करे कि अ, इलेक्शन का ये जो सिलसिला है, ये खैर खैरियत से पहुँच जाए और खैर खैरियत से, अमन और सलामती से ये गुज़र जाए। वोट जब आपने देने का इरादा कर भी लिया हो, तो याद रखिएगा, आप आपके इलाके में आप वोट के लिए अपना इलाका छोड़कर, मिसाल के तौर पर अगर आप कराची से हैं, तो आप कराची छोड़कर इस्लामाबाद नहीं जाएँगे वोट देने के लिए। आप कराची छोड़कर पंजाब नहीं जाएँगे। हर बंदा अपने इलाके में वोट कास्ट कर रहा है। आपके इलाके में जो वोट कास्ट कर रहे हैं, आप वोट उस एक ख़ास बंदे को देते हैं जो आपके इलाके का है। वो बाद में अलग बात है कि वो ऊपर जो पार्टी के जो लीडर्स होते हैं, वो बाद में उसकी तरफ आ जाते हैं, वो तो अलग बात है। लेकिन आप अपने इलाके के एक बंदे को आप वोट देते हैं। आप जिसको वोट देते हैं, उसके अंदर एक बात याद रखिएगा, देख लें, उसके अख़लाक़ात तो पहले से बड़े अच्छे होंगे। शायद वो शुरू-शुरू में झूठ नहीं बोल रहा होगा, बाद में वो मुकर जाए। आप उनसे एक बार ये क पूछ लें, वोट देने से पहले-पहले लिख लें उससे कि आप हमें क्या-क्या दे सकते हैं। इनफ़रादी फ़ायदे का ना पूछो कि सिर्फ़ मुझे कोई गाड़ी-वाड़ी चाहिए, मुझे कोई दुकान चाहिए, मुझे कोई नौकरी चाहिए। अगर ये बात है फिर तो आप लालची हैं और अवाम की तरफ से बहुत सारे लोग ऐसे ही होते हैं। एक बंदे को एक इलाके में एक बंदे को लालच होती है, वो दूसरे को वोट इसलिए देता है क्योंकि उसको अपनी पता होती है कि मुझे कुछ मिलेगा, उसको इलाके का नहीं होता। तो पहले अवाम गैरतमंद, अवाम ईमानदार होना चाहिए। जब अवाम ईमानदार हो जाए तो उसमें फिर एक बंदा अपने बारे में नहीं सोचता कि मुझे दुकान मिलेगा, मुझे होटल मिलेगा, मुझे वाली बात खत्म होगी। जिस बंदे को आप वोट देना चाह रहे हैं, उससे पूछिए कि क्या-क्या देने वाले हैं, उसका वीडियो बनाओ। 3 चीज़ों पे फ़ोकस ज़रूर करें, 3 चीज़ें लाज़िम माँग लें उससे। पेट, खाना बहुत लाज़मी है, खर्चे के लिए आप क्या कर सकते हो? गुर्बत है। सेहत के लिए आप क्या कर सकते हो? सेहत और तालीम, इन 3 चीज़ों से वो ज़रूर होता है, हाँ, ये हो जाएगा, ये हो जाएगा। ये ख़त्म नहीं हुआ, उसी वक़्त ये बोला कि अगर ये आपने नहीं किया, तो हम आपके साथ क्या करेंगे? आप क्या करोगे? आप इस्तीफ़ा दोगे, आप निकल जाओगे, हम आपके साथ क्या उसका अपना एक सज़ा भी लिख लो। और ये चीज़ें उसका वीडियो बनाकर उसके साथ लिख लें। मुझे नहीं लगता कि वो इलेक्शन के बाद अपने इन वादों पे चला जाए। तो आपको कम से कम याद तो रहेगा कि देखो ये आपने ये किया था। आप ऐसा सज़ा उसके लिए रख दो कि अगर आपने ये काम नहीं किया,
تو ہم آپ کے ساتھ یہ کریں گے قانونی دائرے کے اندر، ٹھیک ہے، قانونی دائرے کے اندر کریں گے، اس کو گھسیٹ دیں گے، عدالت گھسیٹ دیں گے، اور یہ کرنا ہے۔ ان سب سے جو میرا اپنا پرسنل عقیدہ ہے وہ یہ ہے کہ عوامی سطح پر اگر بے ایمان لوگ ہوں عوام کے اندر، تو میرا یہ میسج کا کوئی فائدہ ہے ہی نہیں۔ بے ایمان لوگ، بے غیرت لوگ، وہ اپنے لیے کبھی بھی ایک ایماندار شخص کا چناؤ نہیں کر سکتا۔ سب سے پہلے اپنے اندر دیکھ لے کیا کیا کمی ہمارے اندر ہے، اس کو دور کرنے کی کوشش کرے۔ جھوٹ نہ بولے، جھوٹ بولنا بند کر دے۔ جس شخص کے ساتھ آپ نے زبان کیا، جس شخص کے ساتھ آپ نے کوئی زبان کیا، اس پہ پھر ڈٹ کے رہنا ہے۔ آپ نے وہ کام کرنا ہے جو آپ نے کیا، پرومس کیا ہے، وعدہ کیا ہوا ہے، تو وہ کرنا ہے۔ کاروبار میں خیانت، جو آپ کے ساتھ امانت رکھتے ہیں، اس کا اپنے خیانت نہیں کرنی۔ اپنے سے، ٹھیک ہے، ہر بندے کو اپنے پیٹ کا پرواہ ہے، آپ کا کھانا، آپ کا پیٹ وہ بھر جائے گا، مل جائے گا، لیکن آپ کے اندر دوسروں کی خدمت کرنے کا جذبہ ہونا چاہیے۔ اللہ تعالیٰ کے نام مسلمان نام ہے، نام محمد بشیر ہے، جمیل ہے، خالق ہے، مالک ہے، اللہ داد ہے، جو بھی نام ہے آپ کا مسلمان نام ہے، تو وفا کا کچھ شو کر لو۔ آپ اللہ کے بندے ہیں، آپ کہتے ہیں کہ میں اللہ کا بندہ ہوں، میں مسلمان ہوں۔ مسلمانیت کا جو گڑھ ہے وہ ذرا شو کرنا ہے آپ نے، وہ کہاں غائب ہے آپ سے؟ کون سا، کس طرح کا مسلمان ہے؟ آپ کا دین آپ کو کیا بتا رہے ہیں، آپ کر کیا رہے ہیں؟ تو پہلے اپنے آپ کو سیٹ کریں گے، پھر ہو سکتا ہے آپ ایک اچھے بندے کا چناؤ کر سکو، پھر شاید حالات بن جائے، لیکن اب حالات مشکل ہے۔ بہرحال امید ہے کہ اس ویڈیو سے کچھ لوگوں کو فائدہ مل جائے۔ اپنا خیال رکھیے گا، میری دعائیں آپ کے ساتھ ہیں، اور ساتھ میں ایک اور بات کہ اپنے دوستوں کا خیال رکھیے گا، لڑو نہیں ایک دوسرے کے ساتھ۔ دیکھو آپ اس پارٹی کے ہو، میں اس پارٹی کے ہوں، وہ بڑا اچھا ہے، یہ وہ اچھا ہے، اس کے اوپر بالکل بھی ہر بندے کے پارٹی کا آپ عزت کرو۔ ہر بندے کا جو لیڈر ہے وہ کہتا ہے کہ مجھے یہ پارٹی کا یہ بندہ پسند ہے، جو کچھ بھی ہو بھائی، وہ اس کا لیڈر جتنا بھی کرپٹ ہو، جو بھی جھوٹا ہو، آپ اپنے دوست کی خاطر اس کے لیڈر کو برا بھلا مت کہیے گا۔ بس اپنے آپ کو پسند نہیں ہے، بس آپ کو پسند نہیں ہے، دوست کو مت کہو کہ یہ بہت برا بندہ ہے، یہ اس کی لڑائی ہو جائے گی، نفرتیں آ جائے گی۔ بس اپنا ووٹ، اپنا لیڈر بس آپ اپنے پاس رکھے، ووٹ دے دے، کوئی بات نہیں ہے۔ محفل میں 5-6 بندے بیٹھے ہوئے، چائے پی لو، گپ شپ لگاؤ، جیسے یہ بات آئی تو بس سائلنٹ ہو جانا، ٹھیک ہے، بس بولنا ہر بندے کا اپنا اپنا لیڈر ہے، بس ہم لوگ کر دیں گے۔ تو انشاءاللہ پھر کسی اور ویڈیو میں آپ سے ملاقات ہوگی۔ اپنا خیال رکھیے گا، اللہ حافظ۔